चाहिए ये रोज समझाओ जाला। इनकर बड़के में एक किराना दुकान खोले बड़ी किराना दुकान कोची के किराना दुकान में सब चीज बेचाला। जनरल स्टोर से ले ले एगो गूंग बैंकर चाचा गु आ जाके उनका भोरे भोरे अगरबत्ती देखाओ तरी तो जा कहता अबे बहने के बराबर खा चाही अबू अगरबत्ती देखाओ तरी खिसे यदि खा पा गूंगा बोलता ही खा चाही रे करे अब तो झाड़ू निकाल ली मारे खातिर तले एक आदमी अइले तो काहे मारता रे गुआ कहो का कहे रे खाली के दे पिटाई में तो कहले चुप रहा गूंगा भाई बोलो केगा तो भरी रिंग साबुना चलत रहे 501 चले तो कहता उहे न कहता 501 माने कपड़ा फीचे के बा मैंने 501 साबुन तो हमारा कपड़ा फीचे के बा कलर उलट के मोइल दे होएगा तू बड़ा। सबसे सुंदर नेक होला जो जीवन साथी बना देला 16वां श्रृंगार कुमारी लिखा रहेला नाम पर काडवा पर बाकी जब मांग में सिंदूर पड़ी तो लड़की देवी के रूप हो जाली तो दिन से देवी लिखाला कि ना कहे ना दुल्हा लोग के कुमार हटा के देवा लिखाए लगला ना लिखाला लोग जमाल सिस्टम मत करो लोग कहे भाई शादी ब्याह होके अपना घर के कदम कि ना हमने के पश्चिमी सभ्यता ना हमने के देहात हो जमाल सिस्टम मत करे मिलो कहे भाई आंसू के घटना हो ए बेटा के चाचा के ब्याह रहे लव मैरिज ब्याह होत रहे अब बड़की मंचवा बराबर जयमाल सीट बन रहे आए का चाचू सुंदर बड़े इनकर से अंदाज कर लग बाकी इनकर मम्मी पापा चाचा कैसन हुई सुंदर सुंदर बालू कुल साढ़ू के लड़का नु हमें अब जाने की छोटका सड़ोया के ब्याह रहे भूपेंद्र नाम हो भूपेंद्र जयमाल सिस्टम में सारा लोग वीडियोग्राफी लगल बा देखता इनका चाचा तो इनका चाची के जयमाल डाल दे इनका चाची मालवा लेके डालत नहीं की अब सारा लोग आश्चर्यचकित भइल बकरी दादा लव मैरिज बियाह है माला डालते नहीं खे दुल्हा पसंद नहीं खे का तो हमारा पिंटुआ पकड़ ले कैमरा में देख के चाचा पियकड़ हमें परछावने के बार मार ले लेके और गोर ले सिंगल में जाने की नीचे कदर ले आप चढ़ावल भूत फुल है छूट गए रहे जयमाल में होगा 3 पीस पहन ले आवता रहे और ऊपर से 3 पीस लौकता उनका स्वयं खुले छूट गए रहे महाराज जी आउट गोइंग में बाहर आ गए साइज में अब वो पूछाइल कि काहे ने खुमाला पहने तो ओकर शौक ही सकत कि हमरा टेंशन हो गए रहला माला भाई आ गाला दू बोलो पता केकर मान सम्मान दी केकर अपमान करी आ काम दोनों जना से परे वाला बा आखिर रहे होशियार कर चाचिया बड़की माला रहे न पहना दिले बिया कह के रउआ का उदास रहे तान के उनको मुड़ी कर के लो ए में मुड़ी डाला मैं तन ले घूमल फिर